संत सेवालाल महाराज, अग्निर ज्योत जेतालाल महाराज, अन्नपूर्णा याडी सती सामकी माता, दानशूर बामणालाल महाराज, हरित क्रांती प्रणेता वसंतरावजी नायकडा, वा वा। धर्मगुरु योगी डॉक्टर रामराव बापूजी, राष्ट्रीय संत ईश्वरसिंग बाबा, हे तांडेर नायक कारभारी, पोलीस पटल्या, सरपंच, उपसरपंच, डायासाणे, आसामी शेर उपस्थिती अनुसार आजेरो भंडारेर कार्यक्रम, वा, वा, वा। सारू जमे हुए पै पामण गणगोत सेवालाल महाराजेर भक्तगण। अरे वा। आता उपस्थित सेवालाल महाराज, याडी जगदंबार कळस रोहण आणि मूर्ती स्थापना ओरे निमित्तेती आजेरो भंडारेरो कार्यक्रम छ। वा। अन सुंदर अशा प्रकारे कार्यक्रम हे उमरदरी तांडेर माई। अरे वा। म्हणून बोलता एक 20 मिनिटेर वेळ छ, भगवानेर प्रार्थना करू छु अन भजनेर कार्यक्रमेन सुरुवात करू छु। फक्त शांतता रखाडो, शांत बेसो। वा, वा, वा। जाण काई ढोर चरारे म्हणून जूतो कररे छो तम। हा, कोनी महाराज, ढोर भांदीने आप। हा, कोई किम हिंडरे छ, अतरा के मनख्याम 15-16 वही, सात आठ मनख्यानी ठालेच हिंडरे छो। कनवाळ आरोच तमार महाराज उंदून। हा? तमारो कनवाळ आरोच। मन तो निरा वो बेल काई लाव छ, गामे माई फरे ना, हा। ऑटो दच जो ऑटो मांगेवाळे नाई समज लिदे मने। वा, वा, वो उंदूर ऑटोच महाराज ठाले होटो न जाणो। खिसा पॅक करन ले जाणो एवढती। वो कोर काई छेनी, एक कटोरे माई तीन बेलेर पान लाव छ, दे दच न ऑटो लेलं तू समज लिदे संदीप महाराजेन। वा, वा, वा। ये ऑटो मांगे आज काई गरज छे ना। रास लेजो आप तू। हा। हा। राशे सारू मा आऊच नी आता। एक जिव्हाळा छ, एक प्रेम छ। वा, तरी एक प्रकारे दया मायाच करताणी तमार शब्देन मान देताणी आते लोक आये छो, 20 मिनिटेर वेळ छ, भगवानेर प्रार्थना करू, भजनेर कार्यक्रमेन सुरुवात करा। नेकी न बदी रे दोई लढती रे आव, श्वासोश्वास बोलने की। वा। भाया आडळ आव, झूठ मत बोल बदी, अंतकाळ वे जाय। शाबास। सेवा भायारी मर्यामा सोटा तोली आया। बोलो सेवालाल महाराज की जय। जेठालाल महाराज की जय। महान योगी तपेश्वरी रामराव महाराज की जय। नरसिंह भगवान की जय। देवतुल्य वसंतरावजी नायक की जय। बोलो रे भाई सब साधु संतन की जय। वीणावाळी माओ वेली पाणी। ओ ना हाक मारू भायारी मावे। खोळो मांडू जू ज्ञान देणार हो रे। भोवरावाळी मावे आले। कोण हाक मारू सामकी मावे आले। आणि राजीवा जणीना बोलाई रे हो रे। ए सामकी मावे आले। कोण हाक मारू झाला मेवाळी मावे आले। आदम मीना गडडी बगाई रे हो रे। ए बोलाए वाळी मावे आले। चराचरे मास्कराळ चैतन्य आदिमाया शक्ती। वा। पारब्रह्म संत सेवालाल महाराज याडी जगदंबान प्रार्थना, आजेर भजनेर कार्यक्रमेन सुरुवात। सुरुवात। हा। बराबर छ? हा। आजे तांडेर माई 3 दनेर सप्ताह लगाय। वा, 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 वा। बराबर छ? हा। सप्ताह निमित्तेती आब सवार मंदिरेन कळस लागगो, एक कार्यक्रम ए मंदिरेरो हा, पूर्ण वेगो। वा, वा, वा। बराबर छ? हा। अब कळस लागो उच, सवार भंडारो वेजाय। वा। परमेदन बकरा काटेन काई अडचण? हा, काई छे पण दे क्या करे ती। तमार जमाईर विचार छ काई? काटेर छ करन। हानू कोनी केरो म। हा, उच वाट। अभी अतरी निर्मळ जागा छ आत। हा बा। एक पवित्र जागा छ। हा बा। आत बकरा काट नाके तो अभी अपवित्र वेजाय काई? वेजाय, वेजाय। म्हणजे अपवित्र कु वी? हा, देखो नी अब तमारा करे ती। तमेन वरसार तो बलाय छ हम। काई मेळ छ मेळ लगाडन जा, हमेन मेळ लागच परमेदन। म्हणजे आता चरकेशीन बकरा काट नाके, लोहेरो लोंडा लगा दिनो तो काई फरक पडिये काई? को बा? जे जे लोक सहमत छ। वा। बराबर छ? हा बा। जे जे लोक बकरा काटी चाहे करता आणि जे जे सहमत छ, 50-50 रुपया द्यायचे। वा, वा, वा। आणि जे बकरार विरोध छ, अरे वा। वो 21 रुपया द्यायचे, कारण मन कळच बा। कळच, कळच। आता 50% लोक सहमत छ, मतदान केवढी ज्यादा? 75% लोक सहमत छ। हा बनी। शिवाजी लक्ष्मण राठोड उंदूर सामती चालू विषय, येर विरोध छ काय कोरटानच। येर काई छे येरो, नेमकाच 11 रुपया दिनो छु। 11 रुपयार भेट दच, भेटी बदल धन्यवाद। एक आवगो। हा बा। बराबर छ, येर रटान विरोध छ। वा, वा, वा। बराबर छ? हा बा। अन आज मांगलो देवी कंती। बरे वा। बराबर छ? हा बा। काई मांगेर छ जको? मांगलो। शेषराव महाराज, 100% विरोध छ। वा। 21 रुपयार भेट दच, भेटी बदल धन्यवाद। बस। चालू कार्यक्रम सुरुवात। बस घ्या आमचे एक बकरा। ए मंडपावाले, मीच भेटलो होतो काय तुला चटतोंड ढाकायला? मागलच्या बारेन मीच होतो ना। जरा पलीकडे लूट त्याला। आता का केरो छु म? हा बा। भंडारो वेगो। बराबर छ? वा, वा, वा। सवारेन भंडारो वेगो पप्पू। अरे वा। बराबर छ? हा बने। विरोध। नाथ महाराज। हा, नाथ महाराज हमार साडू। येर तो 151% विरोध दिसारोच मन, 5 रुपया दिनोच न 5 रुपया होटो मंगायस। वा, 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 वा। हमारे मार साडू सामती गिया, 5 रुपयार भेट दच, भेटी बदल धन्यवाद। हा बा। चालू कार्यक्रमेन सुरुवात। सुरुवात। अब भंडारो वेगो सवार, परमेदन बकरा काटेन अडचण छेनी। बरे बा। मांगलो देवी कंती काई मांगेच जको। हा बा। बराबर छ? वा। सवार आता बाबूसिंग बापू आवळो जोर हातेती पुजारी नेमा नाको। बरे बा। बापूर हातेती कुकू लगा नाको। हा बरे। ठेरा मेले छो तम का म ठेरान चल जाऊं। कोण देखा नाही, भजन संप जाय। म ठेरान चल जाऊं काय? हा बा। सेती सोपा मार साळो बाळ्या पुजारी शोभे वाळो। शाबास। दनेम तीन मळा देवीन हांगोळी न कराय हू तो मन कीच होतो। कत जावो? पुजारी कत? मन केमेलो जो चार चरणा भेनो, फक्त मारा अतरा नाम सुसाद। वा, वा, वा। म कनाई बी बापूर हातेती टिको लगायन तयार छु गेला। फक्त अतरा काम करत कनाई तार नाम आज रात नाम लुचू। हमारे चालू विषय पर संदीप आडे मालेगावकर। उंदूर सामती चालू विषय पर 21 रुपयार भेट दच, भेटी बदल धन्यवाद। और साथों साथ हमारे अमर फोटोग्राफी दीपक पोले, हमारे प्रिय मित्र, हाँ, दिलीप पोले, हमारे प्रिय मित्र, उंदूर सामती चालू विषय पर वर क्यों बा खनखान एक एक कोण दिदी बकरा काटो। वा, वा, वा। काई अडचण छेनी, 101 रुपयार भेट दच, भेटी बदल धन्यवाद। हमारे मोहन भाऊ, वर भी केरोच काई अडचण छेचा, हमारे मोहन भाऊ सामती 51 रुपयार भेट दच, भेटी बदल धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। बराबर छ? वा। आज मांगलो देवी कंती। बरे वा। अबे कुंडलिकेन दी चार छोरी वेगीच। बरे वा, दी वा। बकरार नवस कबूल कर, आजेर तारीख लखल। शाबास। तारीख बांगेर साल दी बकरा काटून तो छोरा नाही होऊन तो आत मुच कतरली। वा, वा, एकडी। ई शब्द आपण। लावू काय कतरणी? अब कोण? आपच काढ आत बादेम। बराबर छ? हा। गजू कत चले वो तमारा तेरो? ओन भी चार पाच छोरीच। वा। दी जो बकरा जोडी ती कबूल लक। बरे वा। आंगेर साल छोरा नाही होऊन तो संदीप महाराजेन उमर दरी माहेर काम। टांगच मेले तो मत। पप्या, तोन बी काई मांगेर जकोळा आज मांगला। चेक देत नव्हतं भगवान मन। तोन देवदया तू एकच मांग। फक्त नकामो फरकेला को साहेब तू। सांभळ, सांभळ, तोन से देवदया तू फक्त एकच मांग। हा। अत्री वात मार ध्याने माय रखाड। वा। जे टॉपेर भजन्यात दी चार एक भजन्यावर एक एक झिलकरी मर जाणू। अत्राच फक्त भगवाने कन मांगलं, तार समाधान कल्याण। म्हणजे तू हेगो मोकळो कठाळ्या। समाधान छ, तून काई मांगेर गरज छेनी। फक्त तू अतरा कोप, दी चार टॉपे पर भजन्या वर झिलकरी एक एक सपा वे जाणो कोरोना नी तो रेल्वे हेटा। काय दर बापू मग कती जाण काय? भगवानेर प्रार्थना करूच, भजनेर कार्यक्रमेर सुरुवात करूचू करतानी। ये हमारे चालू विषय पर श्याम, हाँ, राम, बळदेर मालक छ हमारे रमेश भ्या जाधव, उंदूर सामती चालू विषय पर 101 रुपया। कायराबाई आनंदा चव्हाण, उंदूर सामती 21 रुपया। गोपाल गजानन पोले, उंदूर सामती 51 रुपया। प्रकाश श्यामराव जाधव, उंदूर सामती 11 रुपया। विश्रांती शालिक जाधव, उंदूर सामती 51 रुपया। बाळू साहेबराव राठोड, रेवाळ भानखेडा, उंदूर सामती 21 रुपया। अविनाश ज्ञानेश्वर राठोड, उंदूर सामती 21 रुपया। अनिताबाई संघर्ष राठोड, उंदूर सामती 21 रुपया। कोमल संदेश जाधव 21 रुपया। भगवान भागवत गजानन राठोड वंदुर सामती 21 रुपया आणि मारुती वामन जाधव वंदुर सामती पण 51 रुपयार भेट दच, भेटीबद्दल धन्यवाद। वा, वा। बापून प्रार्थना करूचू, भजनेर कार्यक्रमेन सुरुवात करूचू। वा रे वा। सेवालाल महाराजेर प्रार्थना करा, प्रार्थना। करे। अयोध्यामा राम छ, गोकुळेमा श्याम छ। बोल, बोल। ए पोरामा बेटो रे सेवा भाया। आहा, आहा। आई बाळा रे लायो गुरु राम राया। अयोध्यामा राम छ, गोकुळेमा श्याम छ। ए पोरामा बेटो रे भाया। आई बाळा रे लायो गुरु। अयोध्यामा राम छ, गोकुळेमा श्याम छ। वा, वा, वा। ए पोरामा बेटो रे सेवा भाया। शाबास रे। आई बाळा रे लायो गुरु राम राया। वा, वा, वा। आई बाळा, हा, वा। तू रामराव महाराजेन न लावाळ। अरे वा, वा, ये भोग भंडारा हमेन कोनी कळेवाळ। वा, वा, वा। बराबर छ? हा, वा। ये कळस मूर्ती स्थापना कु करच? हा, बरे। ये कळस, ये मंदिरेन कळस कु बसावणू लागच। वा, ये वा। वात हमेन कळेवाळ कोनी वेती। बरे, बरे। कारण अयोध्यामा राम छ, गोकुळेमा श्याम छ। ए पोरामा बेटो रे। आई बाळा रे। ए हैदराबादेमा बाया बजायो रे डेरा। अरे हरी गंगारी बाया थोपना को धारा। बोल। चुरी राजारी नाव लंगायो रे ला। अयोध्यामा राम छ, गोकुळेमा श्याम छ। ए पोरामा बेटो रे सेवा भाया। आई बाळा रे। हमारे विष्णु जाधव, बराबर छे नी? हमारे मोठो साळो छ, वंदुर सामती 21 रुपया आणि और साथोसाथ 51 रुपयार भेट दच, भेटीबद्दल धन्यवाद। और साथोसाथ हमारे प्रभु जाधव, सर्जेराव जाधव। रॉंग नंबर लागो। हा, सर्जेराव जाधव ये हमारे भियार सामती 21 रुपयार भेट दच, भेटीबद्दल धन्यवाद। सहमत कु 21 वाळा सहमत छे। वोन अजिबात काटे दो मत। अमोल सुभाष राठोड, ये हमारे भाऊर सामती रेवाळा सावळीकर, वंदुर सामती चालू विषय पर उपसरपंच छ। ये हमारे भाऊर सामती 101 रुपयार भेट दच, भेटीबद्दल धन्यवाद। वा, वा। वंदुर बापूर आशीर्वाद, चालू कार्यक्रमेन सुरुवात। अरे वा। कारण, हा। अयोध्यामा राम छ, गोकुळेमा। आई बाळा रे। ए गोकुळेरो काना लाज बजायो बेनेरा। मिठाईमा देर भाया बजायो गोरूरा। भरी गंगारी धारा थोपायो रे ला। अयोध्यामा राम छ, गोकुळेमा श्याम छ। ए पोरामा बेटो रे सेवा भाया। आई बाळा रे। हमारे प्रभु जाधव, वंदुर सामती चालू विषय पर 21 रुपयार भेट दच, भेटीबद्दल धन्यवाद। वंदुन सेवा भायार आशीर्वाद, चालू कार्यक्रमेन सुरुवात। बराबर छ? वा, वा, वा। अयोध्याम राम छ। गोकुळेम श्याम छ। गोकुळेम श्याम छ, पोराम बेटो सेवा भाया। सेवा भाया। आई बाळा, हा। ये गोरमाटी समाज सारू लायो गुरु रामराया। अरे वा, अरे वा। बराबर छ, भाव भक्तीरो छंद लगाय तमेन हमेन। हा बनी। मार्ग दावून या, हा? गजानन जाधव। गजानन जाधव। वंदुर सामती 51 रुपया। राजू यशवंता जाधव। वंदुर सामती पण 51 रुपयार भेट दच, भेटीबद्दल धन्यवाद। डबल के नाव काय? हमारे चालू विषय पर हमारे सकरू भोजाई, मोहन राठोड, वंदुर सामती चालू विषय पर 51 रुपयार भेट दच, भेटीबद्दल धन्यवाद। वा, वा, वा। वंदुन सेवा भायार आशीर्वाद, चालू कार्यक्रमेन सुरुवात करतानी दी कडी ये भजनेर बोलू, लगेच भजनेर कार्यक्रमेन सुरुवात करूच करतानी। वा। अयोध्यामा राम छ, गोकुळेमा। ए पोरामा बेटो रे। ओ भाया। आई बाळा रे। ए भोळो बालक तारी करे अरदास। ए हा। गीत गाये सारू भाया बुद्धि आची देस। ओ बोला। भोळे बालकेरी सुणाला करेला। ए अयोध्यामा राम छ, गोकुळेमा श्याम छ। ए पोरामा बेटो रे सेवा भाया। आई बाळा रे। सेवालाल महाराजेन प्रार्थना। वा। आजेरे भजनेर कार्यक्रमेन सुरुवात। सुरुवात। हा बरे। सेवालाल महाराज, हमारे गुरुमाऊली हमारे विनोद महाराज को। हा। जत्तर हे नंगारा र घोर। बरे वा। बराबर छ? हा वा। जत एक धुणी मायरो री हे अंगारा। वा। जत वाजे सत्यरो नंगारा। बरे वा। अन जत विये भंडारा वो सेवालाल महाराजेर वास रे। वा, वा, वा। सेवालाल महाराज ये तमार तांडेर माय उमरदरी माय। हा बा। आयवाळो छ। आयवाळो छ। अन फेरी मारन जायवाळो छ। जायवाळो छ। हा बने। सुंदर असे प्रकारे विचार दिने हमारे महाराज मंडळी। हमारे चालू विषय पर बालाजी जाधव, ये हमारे लाडको साळो छ, ओर समती ओर केणोच की बा नाईक साहेबेरो भजन लेणु, 101 रुपयार भेट दच, भेटी बदल धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात। वा, वा। बराबर छ, आता गत कस वेरी छ। हा बा। सुंदर असे प्रकारे विचार व्यक्त किदे हमारे महाराज मंडळी। वा, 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 वा। बराबर छ, पण गत कस वेरी छ। एक चुलत दादा छ मारा, प्रभु भियार वैरो छ मारा डोकरा। हा बा। मार दादा छ। वा। मर्यादे पर वात बोलो, मन परभाती को। वा। बेटा, म छोरी देखेन गो केलाग, लोटा भरन पाणी दिनी केलाग मन। हा बने, हा बने। बराबर छ? वा। पाणी दे दिनी केलाग, मन पसंद आवगी, घरान डोकरी डोकरान के दिनो केलाग। वा, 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 वा। बा मन छोरी पसंद आवगी। पसंद छ। हा। सगाई वेगी केलागो, वाया वेगो केलागो, चार आठ दन पार पडगे। वा। नवलेरी केलागो, घरेर माय बाटी करन मन देखणू वाट केलाग नवलेरी। वा, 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 वा। मग घरेर वो भीत कोनी वेत्ती केलागो। हा बा। तट्टीन येज र केलागो। वा। मोठे मोठे छेद र, वो खिंडे माईन डोकरीन देखू केलागो। देख, देख। जन नवलेरी र नी ऊ। हा बा। पण ऊ जको नवलेरी ओन मुंडो न देखे। वा, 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 वा। नेमका जेतडू कन जावो की। हा, मुंडो ढाकलं। सब हातेर घुंगटो पाडलं। हा, हा, हा। बराबर छ? वा। पछ कदर गो, नवलेरी मुंडो देखे देनी। वा, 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 वा। नवमीर जत्रा आरी, नवमीर जत्रान काई किदो, उलासेती 1000 रुपया उसना लिदो। बरे वा। अन आगास पाळणेमा जत्राम बसारे सारू लेगो। वा, वा, डोकरीन। डोकरीन, डोकरी कसेर र? नवलेरीन। जन नवलेरीच र। हा वा। आगास पाळणेम बसार दिनो। बरे वा। अन हेट हुबरे गो कसे सारू? हा, डोकरीन देखे सारू। डोकरी कोनी रे? नवलेरी। नवलेरी मुंडो देखे सारू। हा, वा। नवलेरी ओन मुंडो देखे देरी कोनी। वा, वा, वा। बराबर छ? हा। आप जवळपास वंदूर 60-60, 65-65 वर्षेर वय वेगीच। हा, बने। पण म केलाग दादा मुंडो दिठो कोनी तू। आप ढेर मार हुड्यांगच बेठी रच केलागो। वा। पण मग देखून केलागो मुंडो। का देखेस नी? काई देखी, आप खाटो पडस मुंडो। हा, बने। देखे लायकीरो मुंडो वेतो जना घुंगटो पाडरी ती। आप ढेर हुड्यांगच बेठी रच। काई देखो आप? हा, देखेर गरज छेनी। हमारे चालू विषय पर महेश विलास राठोड, इंजिनियर साहेब, बराबर छ? वा, वा, वा। ये आतेर उमरदरी छिचार, कुणसी कुणसी पोस्टे पर छ मन जरा कळी चाय। खूप। असे एके वळाती, एके तांडेर माय आवगे छो एकी जागे। वा, वा, खूपच आंग बडगे छ हमार तांडे। तमार तांडे मायरी छोरी बी, वा, नोकरी वाळ्यान दे मेलेच काई। वा। कोई भा कंपनी करच काई, केर केर मालक काई काई पोस्टे पर छ। वा। ऊ जको थोडसेक मन कळाई चाय, कारण म अब नवाडो पामणो छो तमार तांडेर माय। हमारे महेश विलास राठोड रेवाळ नाशिककर। हा। उंदूर सामती 51 रुपयार भेट दच, भेटी बदल धन्यवाद। आणि चालू कार्यक्रम पिसा दिलो तो तमार पोस्ट कळी महाराज। हानू कोनी केरो म। हा बने। अब मोहन भ्यार डोकरी कन छोरा देख केर तरी। वा। म आबाल देखो परख जनाच करलू छु म। हा, वा, हा। छोरा छ धोळो सब पिळो जरद लगे। हा बने। अब नोकरी वाळेर छ छोरा किंवा कंपनी माय ऊ पामणो रेतो होणो, क्वालिटी छो छोरार माय। वा, वा, तम परख का कोनी कर्यो महाराज? सामळ नी तू? तमेन कामच आयच नी। क्वालिटी छो छोरा माय, नोकरी वाळेर जरी होणो तो ओन देखन मनख्यान वाटच बा कडेप ले लेणो अन मुंडो चुम लेणो। वा, वा, वा। नोकरी वाळेर बाल बच्चा अन आपणे बाल बच्चा धरती आसमानेर बदल छ। हा वा। नोकरी वाळेर बाल बच्चा गल्लीन जर फरो नी पप्पू, अरे वा। तो ओन केरो बेटा हे 10 रुपये एक पप्पी दे ना। हा, हा, हा। ऊ कच नाही, मला मम्मी मारती। हा, पप्पा भांडते कच। मराठीम बोलच नोकरी वाळेर बाल बच्चा ना आवडा कावडा केन वळण छ। हा वा। नोकरी वाळेर बाल बच्चा 10 रुपया देन मुंडो चुमे देनी। वा, चुमे देनी। आपणे बाल बच्चान तम 5च रुपया दो। वा, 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 वा। कती चुमो। सारी दन। लाळ चुमो, शेंबड चुमो, 5 रुपया देन 1.5 घंटा मुंडे माईती मुंडो काढेरी। अनलिमिटेड छ महाराज। आजी कजू काका, हा वा। 5 रुपया दिन तो काय वर रेस गोच आजी, मुंडे माईती मुंडोच काढ मत। वा, वा, वा। शेंबड चुम, लाळ चुम। वंदूर बालबच्चा ना 10 रुपया देन मुंडो चुमे दे। वा, वा, वा। ई कती तेरक प्रकारे, हा, वळण छ न वो बालबच्चार क्वालिटी छ। वा रे वा। बराबर छ, आज एके वळाती तांडेर माय सेवेन भळगे छो। हा। घणो उल्हासेरो सण छ। करताणी मोहन भिया सुंदर असे प्रकारे आपणो कार्यक्रम साजरो वेवाळो छ। वा। अन सवार मोठे मोठे नेता कार्यकर्ता लोक आवाळ छ। हा, बरं। अन बडे उल्हासेती कार्यक्रम वेवाळो छ। वा। कारण एक नानक्या शेर गीतेर माध्यमाती। एके वळाती आता बाळी ये साताळो, गाडी भरो बोलाये आज। एके वळाती आता बाळी ये साताळो, ए गाडी भरो बोलाये आज। एके वळाती आता बाळी ये साताळो, गाडी भरो बोलाये आज। एके वळाती आता बाळी ये साताळो, गाडी भरो बोलाये। एके वळाती आत भळिये सातण। घडी भरो बोलाये। लाखेती रप्या देवाळो आणि उमर दरी वाळ। वा। वो छोरी एके वेळा पर एके ठिकाणी आता से छोरी कोनी आवा। जमा वेवाळ कोनी येत। हा बने, हा बने। बराबर छ, पण एन कारण छ। वा। कार्यान आता कारण छ। भंडारे निमित्तेती प्रत्येक तम जे उमर दरी तांडे माईती छोरी वळा मेलो छो। वा, वा। आज कोनी तो सवारे भंडारेन हजर वेवाळ छ। एके वळाती आत भळिये सातणो। घडी भर बोलाये। घडी भरो बोलाये। बोलाये आज। हा। कहा पुन्हा पुन्हा भेट वच क न वच। हा बा। एर भरोसो छेनी। छेनी। आत एके वळाती सेवेन भळगीच। वा, वा, वा। बराबर छ। हमारा भंडारो र कळशेर वणा 500-500 रुपया लगाय छोरी वाळेन पट्टी। वा, वा, वा। छोरी, छोरी जको से जमा वेगी। हा बनी। हमारे एवढी तमार नाही आंगेर दन भजन रच। वा। चार पाच छोरी गोळका बेसगी, भजने पर कतई ध्यान छे। हा, हा। पछ एकेर एक वात कर री, बाई तार पामणो काई करच? हा, वा, वा। बाई तार पामणो काई करच? करच, काई करच? बाई तार पामणो, दी तीन छोरी मुझ जोर रा। वा, वा, वा। जन एक गरीबणी र मार सरीक। हा, वा। पण पूछी, बाई तार पामणो काई करच? जन मार सरीक छोरी केती नी, बाई मार पामणो काई छेनी केला, दी बळद न एक भेसी चरावच। वा, वा, वा। खेते माई काम करच न पिंकर मिंकर वठावच केला। गरीब छ मार पामणो। सारी दन रोड एंडकर हिंडच। म्हणजे मन केरो छी काय? दुसरीन केला, बाई तार पामणो काई करच? हा। जरा हुशार र छोरी। वा। मार पामणो। हा बा। मुख्यमंत्री आहेत केला गो। वा। आमदार आहेत केला गो। खासदार आहेत। खासदार आहेत। हा बरे, हा। केरी बापेन बोल बोले देनी। बोले देनी, बोले देनी। काई करच केला गो? हा बा। मार पामणो SP छ केला। हा, हा। अरे बाप रे। वा। तिसरी छोरीन पूछे, बेटा, बाई, तार पामणो काई करच? हा बा। मार पामणो SP आहेत केला गो। हा बा। आमदार आहेत। वा। खासदार आहेत। वा, वा, वा। मुख्यमंत्री आहेत, नरेंद्र मोदी आहेत, वोर कान मसळे स्वाय रेनी केला। वा, वा, वा। बापू, आवडा तार पामणो काम काई करच? काई करच? मार पामणो काईच कोनी केला, नावीचे केरी दाढी करे वणा कानेन कुचले स्वाय रेनी केला। रेनी, रेनी। सेवालाल महाराज की जय। जय। देख। वा। एकळा काई वेगो, हाव। टरबूजेर वाडी समाळेन गोरमाटीर मनक्यार। वा, वा। का केरो जी वात तमेन कळी जाय। हा बा। कुणचं उडी? सावळो नी। टरबूजेर वाडी समाळेन गोरमाटीर मनक्यार। हा बा। तमाखू मांग मांगन वो वाडीर समाळे वाळे राखणदारे कंती। वा। तमाखू मांग मांगन खागे, आधेती ज्यादा टरबूजा खागे। वा, वा। बराबर छ? हा बा। दुसरे दन वाडी समाळेन वो मालक जो कॅन्सल करनाको गोरमाटीर मनक्या। वा। मोमेडियन समाजेरो मा सन्मान मोठो लांबी दाढी वाळो रखाय। हा बा। तमाखूई मांगेन कोई कोनी आय, टरबूजाई मांगेन कोई कोनी आय। हा बरे। येर अर्थ कळो तमेन? गोरमाटीर वाडी समाळेन गोरमाटीर मनक्यारो की आधेती ज्यादा वाडी खा जावच न तमाखूई खा जावच। वा। म गोरमाटीर भजन्या चू, गोरमाटीर मुंडेती सेवालाल महाराज किदे, एकलाई गजर कोनी किदे। जन कुंडानी तक जय सेवालाल केरतो काई उच्च हात कार करन मंडपेन ताड रे ते हात राजा तमार। एर सारू जातीसाठी खावे माती। अरे वा। इतरासाठी हा, न खावे मोती। खाऊ नये मोती। वा, वा, वा। नानक्यास उदाहरण कुत्ते मेन। कळे काय मोहन भ्या? जंगल कटारो तो आधेती ज्यादा जंगल कटारो। वा। आधेती? हा, जंगल कटारो तो। हुशार रेणू तो ध्यानेम रखाडजो। हा, वा। आधेती ज्यादा जंगल कटागो, आधो जंगल रेगो तो। अरे वा। बराबर छ? आधेती ज्यादा जंगल कटागो, आधे झाड जीवते रेगेन वो झाडेहून मतदान करेर चान्स मळो। वा, वा, वा। केना? हा, वा। झाडेहून मतदान करेर चान्स मळो। वा। आधेती ज्यादा झाड कटागे, आधे झाड रेगे जेन मतदान करेर चान्स मळो। अरे वा। वो झाड जारे अन कराडीन मतदान कररे। वा। जन एक हमारे वामन भ्या सरीक हुशार मनख्या, हा। काई पागल मनख्या छो केला। हा बनी। अरे कराडी लार फरन देखो, तमेन काट काटन फेकरीच। अरे वा। करवत तमेन चिरचिरन फेकरीच, तोड तोडन फेकरी, तरी तम मतदान कराडीनच कररे छो। हा बनी। जन वामन भ्यान वो झाड केला। वा, वा। हम मरगे तरी चाले। हा बा। हमेन काटनाके तरी चाले। चाले, चाले। हमेन जीव मारनाके तरी चाले, हम मतदान कराडीनच करेवा। शाबास। कहा? वा। कराडी ढेर लोखंडेर छ। अरे वा। पण ओम दांडो जको हमार जातेरो, जाते सारू मरगे तरी चाले। वा, वा, पण वा। जाते सोत बेईमानी करा। शाबास। ये वाते कधीतरी हरदेम रखाडजो, ये आयवाळे दनेम तमेन कामी पडेवाळी। वा, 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 वा। कारण हा, वा। एके वळाती आत भळिये सातणो। ए घडी भरो बोलाये, एके वळाती आत भळिये सातणो। वा, वा। भरो बोलाये। ए समका बेटी मंडपे माय, घडी एका बोलाये। ए वा भाई, वा भाई, वा। समका बेटी अंगणे माय, घडी एका बोलाये। एके वेळाती आत भळिये सातणो, घडी भरो बोलाये। एरे सारू उल्हासेती रो, प्रेमेती रो। वा। आछो जीवन जगा, पुन्हा पुन्हा आता ह्या करताने हा, भरोसो छे विचार। वा, वा, वा। बराबर छ। एरे सारू आज मोहन भ्या तमारे तांडेर माई एक मंदिर वेगो, गोरमाटी तांडो करताने, हा, आज शोभेन लागो। वा, वा, वा। बराबर छ। हा, वा। हमारे चालू विषय पर, संदीप आडे, रेवाळ मालेगावकर, हमारे भाऊ समती ढोलकी वादकेन 21 रुपया भेट देछ, भेटी बदल धन्यवाद। हमारे शालिक महाराज, ई किंग छ भजने मायरो, एकला आंध्रान भजनेन झल्लेगो। लेगो जको लेगो, वत आबुक ठोकन केरो कोरी कोरन, मराठार वाघ छू के लागो। लोक केरे, अतरा आछो बोलरो छ नी, मराठारो कुण किये के लागो, बाबू, कु काई तम शिका मेले छो के लागो ओडूर लोक। मको कसेर काईच मामा, जे छ को ठीक छ, उ अचानक के दिनो थाप मारणो के लागो, मराठार वाघ छू के लागो। कोनी, कोनी, छ मराठार छे जा, गोरमाटीरोज वाघ छ। हमारे शालिक महाराज समती 51 रुपया भेट देछ, भेटी बदल धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात छ करम भजन क। सेवा भाया भंडारो तारे नामेरो। बाबा। तारे नामेरो ए उमरदारीरो डाये साळेरे हातेरो। ई तांडो लाग आरो भारो रे, ई तांडो लाग आरो भारो। ई तांडो लाग आरो भारो रे, ई तांडो लाग आरो भारो। सेवा भाया भंडारो तारे नामेरो, बाबा। तारे नामेरो ए उमरदारीरो डाये साळेरे हातेरो। तांडो लाग आरो भारो रे, ई तांडो लाग आरो भारो। वा, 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 वा। ई तांडो लाग आरो भारो रे, आहा। ई तांडो लाग आरो भारो। आओ, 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 आओ। सेवा भाया भंडारो तारे नामेरो, वा। तारे नामेरो ए उमरदारीरो। अरे वा। डाये साळेरे हातेरो। ई तांडो लाग आरो भारो रे। हा, तांडो लाग आरो भारो। आज तमार तांडेर माई 3 दनेती दवाळी छ। वा। सवारेर जो कार्यक्रम हेवाळो छ, एर हुंड्यांग दवाळी फेल पडेवाळो। वा, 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 वा। बराबर छ, असो सुख सोहळा पुन्हा पुन्हा हेवाळो छेनी। एक कडी ये भजनेर लेलू छून, बस डायरेक्ट बंदच कर दूं छू। वा। आजो भाया पोवराती न देवी पोवराती उ शाणपणो करेर बंदच कर दिनो। टाइम हे कोई म बंदच कर दूं छू। पण येर कडी रेगी छ, तरी ले लेत म्हणे। वा। सेवालाल बापू केगो छ, म मार मनेर वात कोनी केरो। हा, वा। करियो भंडारो म तो जरूर आयु। ए हा, हा। वा, वा। फेरी मारन जायू, जायू। फेरी मारन जायू, जायू। फेरी मारन जायू। हा, करियो भंडारो म तो जरूर आयु रे। हा, बोल। फेरी मारन जायू, जायू। फेरी मारन जायू, जायू। फेरी मारन जायू। भाया आयेवाळो, सेन पायेवाळो। वा, वा। ए, बापू आयेवाळो रा, सेन पायेवाळो, रूडी आजो रे, छोरा भीमारो। तांडो लाग आरो भारो रे। वा, वा, वा। तांडो लाग आरो भारो। हा, हा। ई तांडो लाग आरो भारो रे। ई तांडो लाग आरो भारो। हाव, हाव, हाव। हा, करियो भंडारो म तो जरूर आयु, फेरी मारन जायू। वा। सेवालाल बापूर बोल छ, जता जता भंडारो रिये, अरे वा। वत फेरी मारन जायू करताने को सेवालाल महाराज, हा, वा। भाया आयेवाळो, सेन पायेवाळो, रूडी आजो रे छोरा भीमारो, वा। ई तांडो लाग हरो भरो। हरो भरो। अतरा बोलन म मारे कार्यक्रम आता थांबू छू। जय सेवालाल, जय गोर, जय बंजारा, जय नायक साहेब, जय नायक साहेब।